राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो, हमर नया ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे संगवारी हो। तो संगवारी हो, जगन्नाथ रथ यात्रा के आप सब झन ला बहुत बहुत शुभकामनाएं। आज हे संगवारी हो रथ यात्रा। मोर तरफ से भी संगवारी मन ला। अउ ताली बजाथे, राधे राधे कहाथे। शुभकामनाएं संगवारी। चलो बेटा, राधे राधे कर दो। राधे राधे, हर हर महादेव शिवाय। इसकी उठाते हाथ रे, हर हर महादेव बोलते था। हर हर महादेव कैसे करथे शिवाय, बता दे संगवारी मन ला। चिड़िया देखत संगवारी हो, छत में हवा देखा, चिड़िया कहाँ है? दिखात हे। ये है चिड़िया, कहाँ है वो? दिखात नहीं मैं तो। दे, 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 एकदम हाथ बहुत सारा देखा ना, नहीं दिखा? भाग गया। हाँ, हाय देखा, ये देखिस, ये मतलब दिखात हे। चिड़िया बेटा, वो दे। चिड़िया दे। कहाँ है बेटा चिड़िया? देखा, देखना, बहुत सारा, कितना सुंदर दिखा पेड़ में। हाँ, चिड़िया देखथे संगवारी हो, भारी। चिड़िया के दिखाथे एक छत में एकदम। तो मून कहाँ है बेटा? मून कहाँ रहिथे? मून कहाँ है शिवा? Moon, moon. रात में आथे ना रे, ए दे, दिखाई। ये ला का। तो भारी धूप निकले संगवारी हो, पानी नहीं गिरत हे, छोड़ दे हे। उमस, उमस। उमस सब झन वाले। कहाँ के रथ यात्रा संगवारी हो, बताहूँ। हमर रथ यात्रा खैरागढ़ पड़थे संगवारी हो, मन हा नहीं गे हन। मैं आ हूँ, लेकिन वीडियो नहीं बना हूँ, मैं गे रहूँ, मैं बस आ हूँ। अउ ज्यादा भीड़ नहीं रही सब, अब शाम के हुई पता नहीं। रथ निकाल के बनाथे संगवारी हो, लेकिन नीचे नहीं निकाले मन। नीचे गाँव के मन। तो हमार गाँव में वहाँ निकलथे का? हाँ, नीचे निकालथे रथ यात्रा। गाना गा शिवा ले, गाना सुना, गाना सुना शिवा। राधे, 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 राधे। बोलो बेटा। कैसे करते थे? हाथ गोलते हैं। ताली बजाते राधे राधे बोलते हैं ना बेटा। ले। चलो, ले सर, एमे कैसे करते सर? चल गोल गोल रानी, चल तो। सारे नीचे के मम्मी के, चलो गोल गोल रानी। चल भैया देखो, चल भैया। तो संगवारी हो, यही लगा सकता हूँ जियो फाइबर, एयर फाइबर पूछे ल गे रहूँ तो पूछ के आहूँ। अउ नेट के ज़्यादा जरूरत पड़थे तो लगवाहूँ संगवारी हो। ठीक है, रेट मन ह बढ़िया स्पीड तो इंस्टॉल करवाहूँ यही पास। अगर 5G अगर अच्छा से मिलही तो यही लगही, दिखाबो वीडियो में अगर लगही तो। अउ ये ह बड़ा जन हो गए हे पेड़ ह। तो मैं कते को मिट्टी खावे थी? नहीं जानो कैसे जागथे तो लोग खाने रिसा में। ऊपर तक से देखस नहीं? अंदर ले निकले हे, वो सिंटेक्स मारे थे नीचे ले। तो पेड़ बन जी। तो उठाथस ना, साफ करथस तो। तो वो ईटा है ना, ईटा एक, ईटा। हाँ। देखो तो मतलब संगवारी हो वट वृक्ष। का करिए तो रिथे, सब जगह रिथे। ना, काला, काला? एला बेटा, एला दिखा दे, एला। अच्छा, कैसे कर बोला? तोड़ना नहीं है, ठीक है, मैं लगा खाए के? लगा। हैं? कपड़ा सूखा के, कपड़ा सूखा के बेटू। चलो। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। बने रहा संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो कोठार साइड आहे न, अभी शाम के समय है न शिवाय, शाम के समय है बेटा। हैं? कहा? तो देखो शिवाय ल पाहूँ संगवारी हो, ट्रैक्टर, ट्रैक्टर कहा, कति ट्रैक्टर बता दे। जाबे ट्रैक्टर में चढ़ के? नहीं, कुछ नहीं बेटा, ऐसे नहीं कर, नहीं करे, नहीं ट्रैक्टर। ये में जाबे? नहीं जाबे, पिकअप में चढ़बे? कते ट्रैक्टर? देखो शिवाय ला। भारी संगवारी हो, ट्रैक्टर पर विचित्र रोथे, सब ला छोड़ के आ जाथे लइका। नगा, नगा, चल हम्मा देखात हूँ तोला, हमर घर के हम्मा देख, नान नान हम्मा। हिरी, हिरी, कैसे बेटा हम्मा रे बाबू? चल घर जाबो। नहीं घर, ट्रैक्टर के काम खत्म। देखो संगवारी हो, पूरा नल वाले काम कंप्लीट होइसे। न शिवा, न बेटा, ए बेटा, कति जाबो? घर जाबो, घर, घर। अब रोवत हे, नहीं जास घर। चल घोड़ा हे संगवारी हो दे। सब्जी के तैयारी चलत हे, सोयाबीन के बड़ी, आलू। बनाहूँ संगवारी हो, काटहूँ, तैयारी करता हूँ, चूल्हा में लेहूँ। जोर से बोले कर, जोर से नहीं बोले। चूल्हा में लेहूँ संगवारी हो। तैयारी चलत। बाबू बर बनाहूँ सब्जी, लौकी सब्जी बनाहूँ। कर लो। रोटी सब्जी संगवारी हो, अउ संगवारी हो, मैं हा खैरागढ़ गे रहूँ रथ यात्रा, तो नहीं रुके हूँ ज़्यादा देर, वीडियो नहीं बना हूँ, का है थोड़ा सा जल्दी आय ल पड़िस हे। देखो बिही लाने हे, वहाँ से बिही लान के दिस हवे। देखो संगवारी हो, देसी, देसी एकदम देसी, टेस्टी, मीठा है। एकदम मीठा है। एकदम भरे कहा देसी। फ्रिज में रख देते हैं। खा के देखे? हाँ, एकदम मीठा है, शिवाय मन खाइस हे। ले जात हूँ। अब जात संगवारी हो, तो ज़्यादा लंबा नहीं करन संगवारी हो, आज के ब्लॉग ला खतम करत हन। अभी खाना वाना रांधी है, तो फिर मिलबो संगवारी हो नया वीडियो में। कैसे लगिस वीडियो बताहू, काहे गे रहो संगवारी हो खैरागढ़, लेकिन वीडियो नहीं बना हूँ, थोड़ा जल्दी आ हूँ ओकर कारण। तो आज के ब्लॉग ला ही खतम करत हन, प्रतिमा करी चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर मिलथन नया ब्लॉग वीडियो में।